Mixed by DJ Sonu Sargam, Durga Sthan, Dharma Vihar. ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा हाई छठी माई के कि कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा हाई छठी माई के अतना जल्दी में सुनी पिया हो अतना जल्दी में सुनी पिया हो कैसे ले जाई बनाई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा चढ़ाई छठी माई के ए सोनिया कौआ जूठी ओइले बा चढ़ाई छठी माई के कौआ ठेकुआ जूठी ओइले बा सोनू सरगम दुर्गा स्थान धर्म विहार। अच्छा छठी माई के कौआ ठेकुआ चढ़ाई छठी माई के हो सबय छूता धोधा के रही पसरले हो सरले हो रही पसरले हो तो रहे केला धइल गाना में चुच मरले हो मरले हो मरले हो हाँ डर लागता छठी मैया खिसिया जई है हो खिसिया जई है कि खिसिया जई है खिसिया जई है सब छूता धोधा के रही पसरले हो सरले हो रही पसरले हो कि रहे केला धइल अंगना में चच मरले हो मरले हो मरले हो डर लागता छठी मैया खिसिया जई है हो खिसिया जई है हो खिसिया जई है दहिया थर थर जे का पता हमर जीरौगा समझाई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा ढाई छठी माई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा ढाई छठी माई के सोनू सरगम सोनू सरगम कच्चा ढाई छठी माई के कौआ ठेकुआ हाया कच्चा ढाई छठी माई के ब्रिजेश बिहारी पिया गौआ कुछ उपाय दिन मिठाई से तौरा सजाई दीना जाई दीना तौरा सजाई दीना हो जल्दी से कुछ सोची देर लगाई ना देर लगाई ना देर लगाई ना ब्रिजेश बिहारी पिया रौआ कुछ उपाय दीना मिठाई से दौरा सजाई दीना जाई दीना दौरा सजाई दीना हाँ जल्दी से कुछ सोची देर लगाई न देर लगाई न देर लगाई न सौरभ गर प्रियांशु चली घाटे है दौरा उठाई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा ढाई छठी माई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा ढाई छठी माई के अतना जल्दी में सुनी पिया हो अतना जल्दी में सुनी पिया हो कैसे ले जाई बनाई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा ढाई छठी माई के कौआ ठेकुआ हाया जूठी ओइले बा कच्चा
कहाई छठी माई के। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।